कौन होछि आजा प्रबल शोष होछि आजा मते कोन शोष लागुनी मते भीषण शोष होछि आजा सला एते बाट बोली बोली मते भी शोष हेउछि आजा मो भीतर कत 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 होछि आजा मो किछ करि परिबि आजा ता बोली करे सला एमे की जाबुडी मु बाटे गेली आजा मु देखि पाली नै आजा ए जट कोटे झरणार शब्द सुना जाय एटा पवन जाइबे ए कोठी पानी झरणार शब्द कळ कळ सुना जाउछि आजा चलो तो आगे जीवा पानी में मत चल आजा मो पानी हां चल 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 ए बाबू केने आई छकु मुइने गाधुची तुमको नाइ दुसबार के पानी पीवा पाई आसी छो पान पीबो कोन कहला ये पानी पीबो सेटा किसो भाषाटा बुझी पारुनी रे मु ए बाबू काना एंता खुसर खुसर हो जकु पान पीबो के कहउचे आजा ता भाषा रे हमको गाली गुलोच करछ अनिले ता गादीबा जिंस में देखि देलु सेति पई ता भाषा रे हमको गाली गुलो करछ कोछि कोन ना पानी पीबो सेटा किसो सेटा तो मु भी बुझी ए बाबू मु गाधमी गो गा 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 आजा भलो करे कथा बर्ता बुझी कि कथा बर्ता करंतु नले भाषा खराब मु पिटी देबे चिंता तुम कोन कहले गादमी गो सेटा किसो हां ए बाबू ए जट आजा मो टिके मने पडुछि रे आ तुमे ए गारो सरल लोक तो बुझी परिबे ये मो गाधेबी पानी पीबो की कहउछि पानी पीबो की कहउछि पीबा पीबा सोच पीबा ठीक है को पान पीसारो तार पछे मुई गाधमी विद्यान मु एक कथाटा बुझी पार नै भल भाबरे तुमे ए बाबू तमे पान पी आइछो केतकी रकम काढी आइछो को तुमे जिंस आनिछो तुम जिंस पीबा जिंस नाइ को मी गाधी आइछि तो एंता आइछे न मुई किछि नाइ आनी केमति किसे पीबा हाथ अंधला करकिना पान पीबो को हाथ को गोंदाली गिरी पानी पीबा हाथ मुंडा करकिना पान पीबो हाथ रे मुत्ती करी पानी पीबा भल बुद्धि सिखौछु आ पेट रे थिला बेले हाथ रे बाहरी पड़िबो एला पेट रे खाली कि जो सोसरे डाउल बिकळ हे पडुछ एपट रे से कहउछ कोन हाथ रे मुत्ती करी पानी पीबो ए बाबू तमे पान पी आइछो कि पान तम की पी आइछि को आजा जोटो आजा ए पचारे पी हां ले तुमे जिंस देखो पीबा पीबा से पाखी जाओ को निंगल पाइन अछि से पाख निंगल पानी अछि हां को से तुमे देखो तुमे जिंस देखो पीबा जी नाइ को तम की देखले तो छोटा एंता लागुछ को या भीतर तुम जिंस देखि देलु पान पीबा के तो 8 भाग पड़बा 9 भाग पड़बा सला मनुष्य जाति जदि पानी पीबा बेला आटिबे ए माने पीबे केते बेले मु लोक माने को देखितली झाड़ा बसिबा बेले लोक आटंती ये पानी पीबा बेले आटिला जदि पानी पीबो कोठिया ए जटो आज्ञा से आंटीबा कथा कहउनी रे आज्ञा ये कहउछे आंठेइबा कथा माने आंटू मारी के पीबा कथा ओहो जी सुनो को तमे का करबो जानिछो हां पतर गुटी तुलबो पत्तर गोटे तुलिबा हेटा के मुंदी बनाबो सेतिरे मुत्ती दबा डुमी किना पीबो मुत्ती दिकरे डुमी करी पीबा बालो छोट की छई छळी राता बोल बुद्धि सिखौछ ओ देखो हे भाई पत्तर गोटे तुलिबो से पत्तर रे मुत्ती दबा ताकू डुमी करी पीबो भलो ए बाबू पाइन पी आइछो काहे आइछो को जटो आज्ञा सतरे तो शोष हेउछि ना नाइ होछि तुमे देखो से पाखी को आज्ञा केते बड़ नाळटा जदि मु पड़ी गले उठी पारिबि नै आज्ञा उठी पारिबि नै बोपा मा माने तो पानी पीबुरी एते बड़ खाड़रे पड़ी गले जदि भीतर मते भीषण शोष रे मु जदि पड़ी गले केमिति उठिबि मो टाणी कोटा के धरि टाणीबे मो गोड़ को धरि टाणीबे ओहो मो गोड़ को धरि टाणी ताऊ गोटे गोटे छिंडी जीवो ओहो भगवान तुमे पी जाओ देखाओ से पाखी नहीं नहीं को घाटर पानी पियंत देखाइबो तुमे पी जाओ तुम भीतर मु एसएमएस करि नै जिबे हां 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 आई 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 हेलो ए तुमकी लाज नहीं लगबा का को मुई तो छी समनाई कोन हेई गला तोर घर के मां भन नाइ न अछंते आर सोला मां भौणी थिले मो सोला कोना तोर पछरे धाई थाती कोन नाही बोली तो आसी छी एठा को हां हेलो ए कोन पानी पीबिलो तोते देखिला बेला तो सोला मो सोसोटा मेंटी गला कोन पानी पीबी छी हां ए
जट आज्ञा शोला जंगल रे एमितिया सुंदरी परिवार अछंती किरे आज्ञा जार कथा सुंदर तार जिनस सुंदर अनेले हे आपण बुझिबा ए हां चल ନାଇଁ ए मो सहित चल ତମମାନଙ୍କୁ ଯଦି ଭଲ ଦଶା ଅଛି ଇନୁ ଭାଗିଛ ଆଉ କଣ ନାଇଁ କରିବି? ତୁମେ ମୋର ବାବୁକି ଡାକ डाक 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 ବାଗୁ डाक ଶ୍ରବଣ ବାବୁ आज्ञा डाक केबे के तुम माने श्रावणी केमती टणाटुणी करछ श्रावणी तोर किछि तो बाबू को देख तो इमाने किए जे हुई नाई जानी पान पी मु कहला आसिकिना घिचा टना करूछ श्रावणी मु आस जाछि अबे के तुम माने जट ए जट जट रे ए जट भूत रे ए बाबा मते तू खाना मो भीतर किछि नाही खाली हाड़ अछि ये भीतर मांस अछि देखु ना गत घुसुरी बलिया हेछि ए भीतर अछि रे बापा जन मो पाखरे किछि नाही खाली ए जट आज्ञा सेई मुह सेई नाक सेई आखी सेई ओठ सेई बाळ सेई खाଳ सेई तଳ सेई ऊपर अबे सागर सागर अबे सागर सोला केमिति बंचलु बे अबे ये सागर पुणी के अबे तू मु ए अभिनय कर ना माने हेलो ए ए छटक बाबू छई इमाने तू काहे से सागर कहछन को ए श्रावणी मु एमन को जानिनी आ कोन पाई मन मते सागर ए सागर झियो ये तो ते धोखा देई छे एटा होचे सागर नाई गो हाँ। এটা সাগর নাই সেটা মোর শ্রবণ বাবু আয় এটা তোর সর্বণ বাবু আয় হ্যাঁ গো কুকুড়া মারি কর না দিছু নাই ठीक আছে হ্যাঁ ए सतक अनेले तू सागर ना श्रवण अरे मु श्रावण হ্যাঁ ठीक আছে जा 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 আজ্ঞা অনেলে এ তার যৌবন দেখি তার কোণার্ক দেখি বায়া হেলু हेलो ए झियो हलदीर रंग परदेशी संग सबुदिन रहे नाही हाँ परदेशी संग संगात बांधिले झुरी मरी बुरे तुही নহলে কান্দি মরি পুরে তুহি নাই ए এ तू বাবু जदि सागर जा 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 চাল গো ইমানে যা, ভাল ছাড়ি দউছি, চাইছা যা। পলা আমি ভাল যা, লোক যা। তোতে ছাড়ি দউছু যা। হ্যাঁ एवं सागर ए सागर बड़ा कौड़े से बाबा बाबा रे सागर ए बाबा सागर ए पुआ तो बाबा आसी रे ए देख तो बाबा आसी बाबा देख लो ए बाबा खुल लो बाबा देख लो बाबा हाँ रे बाबा बाबा ए देख सबका बच्चा आसी सामुका बाबा सामुका নাই এটা সাগর নাই সে এটা মোর শ্রবণ বাবু আয় না পড়ি না নাই কো সাবন নয় মু সাগর নাই এটা মোর শ্রবণ বাবু আয় नहीं रे माँ तू भूल बुझुची মই কিছু ভুল নাই বুঝবার अरे से मो अपो सागर হরিদি গুতে नहीं बाबू
এটা সাগর নাই সে এটা আমার শ্রবণ বাবু নাই বাবা আপনি বুঝবার চেষ্টা করুন মো পুଅକୁ কোন চিনিবারে মু ভুল করিবি নাই যদি তোর পোয়ে তুই এতকি দিন কেন্দ্র থিলু খোঁজুଥିଲୁ রে মা অনেক জায়গায় খোঁজুଥିଲୁ হেলে কোটি পাউনଥିଲୁ এ বাবু তুই নিজে কহিদেবু তুই কে নাই তুই মোর শ্রবণ বাবু না কহিদে বাবা ତମାନେ ପୁଣି କିଏ ଶାମୁକା ଏମାନେ ପୁଣି କିଏ ବାବା ଏମାନେ ପୁଣି କିଏ মুই কে নাই এ বাবু মুই কে নাই ଆରେ ହଁ କିଏ ତମାନେ ମୁଁ ତ ତମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଦେଖୁଛି মোর বাবু কাঁ কହୁଛି ଶାମୁକା? দেখু তো মোকে পয়লা দেখুছে কিন্তু মুই কে নাই এ বা जिनकी मुके कथा दीला हाथे चूड़ी पिंधाबा कपाले सिंदूर मखाबा मुके तार कन्या बनाइबे से कहूचे मुके नाई चिन्हबा তাই বাবা আরে সে মো পো সাগর সে শ্রবণ নুহ जदि से सागर आए तु निजे देख से केन अच्छे काना पिंधिचे আরে এমা সাবকা এমানଙ୍କର ବେଶପୋଷାକ ଆଉ ସାଗର ବେଶପୋଷାକ ପ୍ରାୟ ସମାନ ଲାଗୁଛି ତାମାନେ ଅନେକ ଦିନ ହେଲା ସେଇ ସପର ପୋଲରେ ରହୁଛି ବାବା ଏହା ଭିତରେ କିଛି ନା କିଛି ନିଶ୍ଚୟ ରହସ୍ୟ ଲୁଚି ରହିଛି ବାବା ଆରେ ମା ଆମକୁ ଖୋଜି ବାହାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନିଶ୍ଚୟ ମା ହିସାବରେ ବାବା ହେ ଭଉଣୀ ପ୍ରକୃତ ରହସ୍ୟଟା କ'ଣ କ'ଣ ପାଇଁ ତମେ ମାନେ ମୋ ସାଗରକୁ ଶ୍ରବଣ ଶ୍ରବଣ କହି ଚାଲିଛ दिनकर कथा कहीदेवी किंगो ଆରେ ମା କହିଦେବା मुई से कथा जदि कहीदेवी बिली तुई मोर मोर श्रवण बाबू मुझे फेरई देबू तो ନିଶ୍ଚୟ ରେ ମା କହିଦେ दिनकर कथा मुई यार मोर बा बेसिकिना डंगर की जाइथिलो मोर बा शिकार करुथाए मुई रंग बरंग प्रजापति मान संग खेलुथाए हेतकी बाले ई बाबू के मुड़े काना बाजी थाए कि जानी मुड़ू रगत बाहरु थाए मुई यार मोर बा मिसिकिना ताकि सेवा जतन कलु आमर घर की नेलु जेति बेले जानबा के पाइलु से तार किछि सोर नाइ न हेति लागी मुई आम सबर कले जानबे चिन्बे बोली श्रवण बोली ना देली आर सेवा जतन करबा भी ताके फल पाई बसली आज से भी मुखे फल पाई बसला एबे तुई निजे को से मुके कथा दीची हाथी चूड़ी पिंधाबा कपाले सिंदूर मकाबा मुके तार कन्या बनाबा मी का करमी ତାଇ ରେ ମା मुई जदि केबे ई बाबुर हाथ नहीं पिंधे मी मोर जीवन हारी दे ତାଇ ରେ ମା ସେମିତି କ'ଣ ରେ ମା ଛୋଟ ପିଲାଟା କିଛି ଭୁଲ କରି କହିଦେଇଛି ଆଉ ସେଇ କଥାଟାକୁ ମନରେ ଧରିଲେ କ'ଣ ହେବ କିଲୋ ମା ସାଗର ଠିକ ମା ଶାମୁକା ଏ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ତମର କ'ଣ କିଛି ପୂର୍ବ କଥା ମନେ ପଡ଼ୁନି ଆରେ ମନେ ପକାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ହଁ ବାବା ମନେ ପକାଇଲୁ ବାବା ବାବା ୟାଙ୍କ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ମୋର ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡ଼େ ବାବା ସେଇ ମା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କଥା ହଁ ବାବା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କଥା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କଥା ହଁ ବାବା କୋଉଠି ଥିଲା ବାବା ଶାମୁକାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରକୁ ଯାଇଥିଲି ହେଲେ ସେଠି ଶାମୁକା ନଥିଲେ ତାଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ବସି ପଡ଼ିଥିଲି ହେଲେ সেই সময়ের কিଏ ଜଣେ କ'ଣ ମୋ ପଛପଟୁ ଆସି ମାଇଲା ତା ପଠ ମୋର କିଛି ମନେ ପଡ଼ୁନି ବାବା ତାମାନେ ସେଦିନ ମୋତେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ତମେ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଆସିଥିଲ ହଁ ଶାମୁକା ହେଲେ ମୁଁ ତମକୁ ଅନେକ ଖୋଜିଲି ହେଲେ ଆଉ ମୁଁ ତମକୁ ଜମାରୁ ପାଇଲିନି ଶେଷରେ ନିରାଶ ହୋଇ ନିଜ ସ୍ୱରାଜ୍ୟକୁ ମୁଁ ଫେରି ଗଲି ତାମାନେ ସେଦିନ ପରଠୁ ତମେ ନିଖ ଚରଣରେ ହେ ଶବରମାନଙ୍କ ସହିତ ଶବର ପଲ୍ଲୀରେ ରହୁଛ ହେଇଥାଇପାରେ ଶବର ବାବା ମୋ ପୁଅଟାକୁ ବଞ୍ଚାଇଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ସତ ଧନ୍ୟବାଦ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ नहीं मुके मोर श्रावण बाबू दरकार आए ए बाबू मुई तो श्रावणी गो तुई मुके नाई चिन्ह बार बार रे बाप तुई मुके कथा दीचु गो केबे तुई मोर हाथ नाई छेड़ बोली ଏ ମା ତୁ ସେମିତି କାହିଁକି କହୁଛୁ ମା ତାର ସ୍ତ୍ରୀ ଅଛି ସେ କେମିତି କଥା ବଜେଇବ আরে চুপ করাও তাকে চুপ করাও ছড়া ও তো যেতে অছি সবু কোণাকু চুটি দেবে বে ମୋ ନା ଜଟପାତ୍ର ଜାଣିଛୁ ତ କୋଣା ଚୁଟିବାରେ ମୁଁ ଉସ୍ତାଦ ଛଡ଼ା ଯେମିତି ରାଉଡ଼ା ଧରୁଛି
ଶଳା ଦରଗାଁ ଠାରୁ ପଳେଇ ଯାଉଛି କିରି ଝୋଲା ଭିତରକୁ। ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ ହେଲେଣି ଆଜ୍ଞା ଆମ୍ଭଙ୍କୁ ମାରିବା ପାଇଁ, ବାଃ, କିନ୍ତୁ ଏହାରି ମାଧ୍ୟମରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରିବି। ଅନେଇଲେ ଏଇଟା ହେଉଛି ରିମୋଟ ଆଉ ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ଟିଭି। ଏଇଟା ଚିଙ୍ଗୁଡି ରେ, ଆଜ୍ଞା ଏଇଟା ଚିଙ୍ଗୁଡି, ଏଇଟାକୁ ଗୁନ୍ଥିବି ଆଉ ବଡ଼ ବଡ଼ ଶେଉଳ ଯାକ ଟାଣିବି। ହେଲେ କେମିତି ଶେଉଳ ଟାଣିବେ ଟାଣିବେ? ଆଗ ଚରାଟା ଫିଙ୍ଗି ଦେବେ, ପଇଟା ଯଦି ଗାଜିଲା ଦେବ ତ ପୁରା ବଟଟା ଶେଉଳ। ବଟ ଆଜ୍ଞା ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରିବି। ଏରେ ତାକୁ ଆଗ ତା ଜିନିଷକୁ କାଟ। ତୁମ କୋଉଠି ଆଣିଛୁ? ମୁଁ ତ ହାତ ଧରିଦେବି ଯାଉଛି। ଏଠିକୁ ଯାଅ, ଯାଇକି ମୋ ଛୁଆଟାକୁ ଛାଡ଼ି ଥାଇ ସେ ପୁଅଟାକୁ ଦେଇଦେ। ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଆମେ ଦେଖେ ହଁ, ଚିଙ୍ଗୁଡିଟା ମୋ ହାତରେ, ଆଉ ଶେଉଳ ବଡ଼ ଗୁଡାକ? ବଡ଼ ଶେଉଳ ଗୁଡାକ ଦେଖେରେ। আর ମୋ ପୁଅ ତୋର କ'ଣ କି ମାରିଦେବି ଆଉ ମାରିଦେବି ମୋ ଛୁଆଟାକୁ ଛାଡ଼। ମାରିଦେବି ନାଇଁ ମାରିଦେବି ଆଉ ଏଠିକୁ ଯାଅ, ସେ ପୁଅଟାକୁ ଦେଇଦେ। କଣ ହେଲା ଜଟ? ଆଜ୍ଞା ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶଳା କୋ ପାଖର ଶିବଲିଙ୍ଗକୁ ଧରିକି ବୁଲୁଛି। ଏବେ ତୋରି ପାଇଁ ମୋର ସବୁ ଆଶା ଫଣ୍ଡୁର ହେଇଯାଇଛି। ଏଇନେ ଛାଡ଼ିବିନି, ହଁ ମତେ ମାରିଦେ, ତୋତେ ମାରିଦେବି। ମତେ ମାରିଦେ ଆଉ ସେ ଛୁଆଟାକୁ ଦେଇଦେ। ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶଳା ତୋତେ ମାରିଲେ କଣ ସାମୁକା ମରିବା ପାଇଁ କେତେ ଯେ ଲୋକ ମୁଣ୍ଡି ପାତି ଦେଉଛନ୍ତି। ଜଟ ଆଜ୍ଞା ତୋ ଭାଗ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଗଲା। ମୋ ଭାଗ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ମାରଣ ନୂଆଖାଇ ମାସି 83 ଦରଗାଁରେ ଆଜି 84 ତୋ ଭାଗ୍ୟଟା ବଦଳି ଗଲା ରେ। ମୁଁ ସରପଞ୍ଚ ହେବି କି? ହାଁ ସରପଞ୍ଚ ହେବି। ସରପଞ୍ଚ ହବାକୁ ପଡ଼ିବନି, ପୁରା ସିଧା ପୁରା ଶଳା ତୁ ନିର୍ବାଚିତ ହେଇଯାଇଛୁ। ତା ମାନେ ବିନା ନୋଟ ଆଉ ବିନା ଭୋଟରେ। ହଁ ଆଃ କି ଭାଗ୍ୟ ମୋର ଜଳିଲା। ଆଉ ହେ ଗଣେଶ ଦେବ ତୁମକୁ କୋଟି କୋଟି ଧନ୍ୟବାଦ। ମୁଁ ସକାଳ ପାଇଲେ ତୁମକୁ 25ଟା ବୋଦା ବଳି ପକେଇବି। ବାସ୍ ହଁ ଗଣେଶ ଖାଆନ୍ତି ବୋଦା। ଆଉ ବୋଦା ନହେଲେ ଗୁଲୁଗୁଲା ବି ଦେଇଦେବି, ଆଉ ଯୋଉଟା ବି ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେବି। ଆଉ କ'ଣ କରିବା? ଆଜି ବୁଧବାର ହବ ବୋଧେ। ହବ ହବ ଶୁଣ ଦେଖୁଛୁ ଦେଖୁଛି ହାଁ ଜିନିଷକୁ। ହେ ହେ ଆହା ଛୋଟ କି ଛଇ। ରେ ଉଠ ଆବେ ଉଠବେ। ଆଜ୍ଞା ନହେଲେ କଚ করে କାଟି ଦିଅନ୍ତୁ ଶଳା। ଜଟ ଆଜ୍ଞା ୟାରି ସହିତ ନାଚିବୁ। ୟାରି ସହିତ ମୁଁ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବି। ହଁ ଆହା କି ଭାଗ୍ୟ। ଅନେକ ଦିନର ତୋର ଆଶା ପୂର୍ଣ୍ଣ ହବ। ଆଜ୍ଞା ଏବେ ଜଟ ସହିତ ନାଚ। মুই নাই নাচে, মুই তোর কথা নাই মানে তোর বু হাজে মানবা দেলে এটাকে কাটমি জানছু। নাই। ଆଜ୍ଞା ଚର ଚର ନହେଲେ କଚ କଚ করে କାଟି ଦିଅ ଶଳା। ତା ମୁଣ୍ଡିକୁ ଆগে କାଟି ଦିଅ। ନାଚିବୁ? আগতি তার পছে মুই হ্যাঁ নাচবি। তো প্রথমে নাচ তারপরে দেবি। হ্যাঁ জট ଆଜ୍ଞା ইয়ার কান্ধরে হাত দেইকি নাচিবু। ୟାର କନ୍ଦାରେ ହାତ ଦେବି। কন্দারে ডোবে কান্ধরে। ଶଳା ମାଇପ ଲୋକକୁ କୋଉଟା କନ୍ଦା କୋଉଟା କାନ୍ଦ ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। ବୋପା ମା ମୋ କରିବା କରିବା ଆଉ। বে নাচ ଆହା নাচ জট সହିତ নাচ। କି ଭାଗ୍ୟ ଜଳିଲା। ଆଉ ବହୁତ ଦିନ ପରେ ମୁଁ ଶଳା ବେଚଲର ଥିଲି। ମୁଁ ଆଜି ଜାଣିପାରିଲି ଯେ ଓ ବେଚଲର ଥିଲେ କେତେ ଗୋଟେ ଫାଇଦା ଅଛି। ଆହା এটি গহকে নাই হগু ছোটা কুকুর গোটি গোড় ভাঙ্গিছি ন মোর সঙ্গে নাচবু বলি আর গোটি গোড় বি ছাড় খাই ଯିବା। ଆଜ୍ଞା ଆମ ଗୋଟାଏ ଗୋଡା ଆଉ ଥରେ ଭାଙ୍ଗିବ ପରା ସିଏ। দেখাই দে রে হ্যাঁ খেলটা দেখাই দে। ଖେଳଟା ଟିକେ ଦେଖେଇ ଦେବି। ଆରେ ଆଜି ମତେ ମିଳି ଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ। ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଟ ସାଟ ଚିରି। ବହୁ ଦିନୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି। ତୁମେ ମୋର ଗୁଡା ଫୋଏରି। ମୋ ଦ୍ୱାରା କିଛି ହବ ନାହିଁ। ନାୟକ ସରପଞ୍ଚ ଛାଡ଼ନ୍ତୁ, ୱାର୍ଡ ମେମ୍ବର ପୋଷ୍ଟ ବି ଛାଡ଼ି ଦିଅ। ହଁ ମନେ ପଡ଼ିଲା। ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି। ছোটা কুকুর ଆଜ୍ଞା ଅନେଇଲେ ଟିକେ ସାଇଡ୍ ହେଇଯାଆନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ମୁଁ ଟିକେ ଆମର କେଶିଆ ବାଲା ଆଜ୍ଞାକୁ ଯଦି ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ସେ ଫିଲିଂସଟା ବୁଝିପାରିବିନି। ଅନେଇଲେ ତୁମେ ତୁମେ ଜାଣିଛ ଇଏ ମୋତେ କୁକୁର କହିଲା।
এটা তো দশরা মাস নুহ কুকুর মানে কেমিতি উৎপাত করନ୍ତି খেলটা দেখাই দে দশরা মাস নহলে কুকুর যাক গদা গদা বুলুଛନ୍ତି ମୁଁ ସକାଳେ କାଲି ଆଇଲା ବେଳକୁ ଗଦା ଗଦା କୁକୁର ଦେଖି ବାଟରେ ଘାଟରେ ଦେଖିଛି ସେଥିପାଇଁ ଗୋଟାଏ କୁକୁର କେମିତି ଡ୍ୟାନ୍ସ କରେ କଳିଯୁଗର କୁକୁର କେମିତି ଡ୍ୟାନ୍ସ କରେ ମୁଁ ବି ଆଜି କୁକୁର ହେବି ଆଉ ତୁମେ ଗୋଟେ ନାପି ଚପି କରି ଗୋଟାଏ ପୁରା ଏକଦମ ପିଟି କରି ବଜେଇବ ସଲାକୁ ମୁଁ ଟିକେ ତାକୁ ଗଦ ଗଦ କରିବି ବହୁତ ଦିନଟା ମୁଁ ଡ୍ୟାନ୍ସ କରିନି ଟିକେ ଜମେଇକିରି ଆହା आज्ञा दरकार नहीं माइकड़ा ए छोटा कुकुर काड़ा भाबलु गो डोंगर तले नाए गोड़ के पूरा चुंदी देमी हाँ डोंगर तला नहीं गोड़ के चुंदी देबो से जंगल को जगह जंगल आ गया देखुन ता सेटा हाँ सरिया चिंची मते एक गाँव पाखुर अच्छी से जिनस मुझे टाउन रू आसी हाँ मु भी डोंगर तल रे धरी कर चुटी मारिदेवी मुटी है खुटी तापर है बुटी लो छटकी छई छईली रखा तोते आज नेबी बेसर बाटी हाँ चिंची मते भाई ए बड़ा भालो अबे भोग बे कुकुर परे भोग ए सागर वो पादटा चाट है चाट बे भाई ठीक है कुकुर भोग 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 हाँ वो भोगी भोग ओ बंद कर बे इटा की कुकुर बे सला मो दरगार तो एमितिया कुकुर नाहांती ना ना अछि के छोड़ भाई गुरु भाई अछंती के एमितिया कुकुर ये कहला सकाळु बोऊ कोन पखाळ खाइबो आ सला भल कर नोटिस कर बुक दे हे दिव्या भोग बे तो हाथ जोड़ी से जटा कौन कहला भोग हां हाँ भोगी भी भोग बे ओ आ कलिया फोटो दे तो हाथ जोड़ी से ए सागर चलिबा पाद चाट भाई चाट ले धनो पाद चाट विटामिन डी पाद चाट चाट ले ए सामुका हां माय जानू माय हार्ट माय डार्लिंग माय पुच्चू माय गॉड माय पेट ये अरे उठो कौन पुअटा को नबनी हाँ आलो मो पकते फेरे दे पपो फेरे देवी लो खाली तो केवल मो दीटा गाल रे दीटा चुम्मा भाई देख तो कटकणा अछि ना तुमे जदि चाकरी करबा पूर्व लांच न देले केमिति चाकरी पाइबो सेमितिया गोटा जिंस अछि ना हो आलो ए भाई जानू हाँ आलो दीटा चुम्मा दे दे सागर सोला तू अच्छु बोली ए सामुका मोरते ग्रहण करूनी मरिबो मत मार भाई मो छोटा को छाड़ दे हे दिव्या देख मत मार दे तो बपुआर किछ करी बोली सामुका मोर भाई। ऐसे ये सागरटा बोले सिना सामुका मोर सही दिव्या नहीं देख तो हाथ जोड़ी से सब किछ भी भूल कर मारी तो नहीं। मारी भाई पाको अरे मां ए बा अरे मां एटा तो साबणी की काय है लागू पा जिनकी कटा उठे मारी देवी कांदू थिला आज एटा तो साबणी की काय हैला ए बाबू देखलू ना मुई तोर लागी मोर जीवन भी दी पारमी गो हेले तू इसना मोके कथा देलू
हाथे चूड़ी पिंधामी कपाले सिंदूर मखामी कह शेष ने तुई मके पास भी गल ए बा अरे बा तो श्रावणी जिन सब सपन नाई देखी लगे गो सब सपन अधा रही गला ना तमे सेमिति कोनी तमे सब केवल अथा होई पड़ी अरे केवल तब तुई बापा मो को पाई मो आज मो सागर को पाई आज केवल तमे तुई बाप छ को पाई मो परु जीवन मो फेरे पाई तुई सिना तोर सागर की पाइलु तुई सिना तोर पो के पाइलु हेले मोई मोर श्रवण बाबू के नाई पाई रे बा तोर किछि भी होबनी रे बा हाबे अछु तोर किछि भी होबनी सागर सामुका सेमिति पे पछे से फोड़ी तम पाई जेते बेले एतिकी कर सारछि मु साथरे बुझे पारिछि तमे निश्चय ताको कथा देखिबो हेले मु सुनी थिली हेले आज निज चक्षुरे देखिली निज फल पाई ताको बचेबाकू चाहे मनीषा भी ताते निज जीवन देवाक मत पछौनाते सागर जेते बेले तमको मत फेरे दे चाहते शेषरे ए भोली कोण आशा टिका पूर्ण हबनी निश्चय पूर्ण करी सामुका ताले डेरी कर श्रावणी शेष इच्छा मु निश्चय पूर्ण करी ताले डेरी करनी सागर ता हाथरे सखा आ माथारे सिंदूर भरि दियो ए श्रावणी मते तू क्षमा कर देबो श्रावणी नाई को तुई क्षमा मुकी नाई मागो इटा तो दोष नाई से इटा मोर भाग्य दोष है ए श्रावणी तू चाहू ना मो हाथर शंखा और मो हाथर सिंदूर पिंधबू बोली मैं चाहूती तो शेष इच्छा मु निश्चय पूर्ण करी श्रावणी भी चाहसी भी गो ती मोर शेष इच्छा पूर्ण करबो हाँ श्रावणी ठीक है गो मैं नाई मन मागनु मुके पिंधे दे हाथ ए श्रावणी तो हाथर शंखा शंखा तो मथारे सिंदूर ए बाबू हाथे चूड़ी पिन्हालु कपाले सिंदूर देलु मोके तोर कन्या बनालु गो मुई मो श्रावण बाबू के पाइली गो ए बा तोची श्रावणी हाथे चूड़ी पिनला कपाले सिंदूर माखला श्रावणी सपन पूरा हैला गो तो चीज तोर पाखे अछन गो ए बा हेले का करमी गो मुई तो नाई रहना रे बा तुई तो যতন রাখবু গো তোর শ্রাবণী এ বাবু তুই মোর বাকি রাখবু গো তার গোটে বলি শ্রাবণী মই এবে যাউছে তোর কিছু মধ্যে হবে বাগো তোর কিছু মধ্যে হবে শ্রাবণ ময়না লো ময়না মো কথারে দেলি ময়না সবর বাবা ফোড়িটা বাবা সিন্দুর দেলি আর মো করে তো বচ্চা বালি নো আজি রেটু তোমার দুঃখ সুখর সাথে মোহবি আজি রেটু তো এ সাবু কার চেহারা তবে শ্রাবণী কো পাইবো মগো সুরক তবে মোরি পাখরে রইবো সবরে বাবা মোরি পাখরে সবর বাবা আরে বা কিছু भी होबनी আজি মুই তোর আগ না তু সাবরি ডাক দেখবি রে বা হেলে বা মোর ছাতির কল আজি ভাগে গলা রে বা তবে সেমিতি কোহনি তু মোর বখি ভিতর থেকে নেই জানে মা তো হাত ধরে মুঝে कहना लो कहना मोरी सब एमिति थाते दुनिया रे तुसे को बच्चे बाकू चाहिए कहा रिसर्च बोलते वक्त मत से पूछोना सागर लेबी तब को बच्चे बाकू चाहिए तो मो पुआ को बच्चे बाकू चाहिए ए मन रिसर्च बोलते लेबी ए मन कर सब सत्कार तो करे নিশ্চয় মা বাপ ঝিওর সব চৎকার নিশ্চয় করিবা মা सवारे उठे बाबा
ଏମାନଙ୍କର ଯିଏ ଅବସ୍ଥା କରିଛି ନା ସେ ନରହାନ୍ତିକାରୀମାନଙ୍କୁ ଆମେ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବାନି। ବାବା କେବେ ମଧ୍ୟ ନୁହଁ। ସେମାନେ ଦୌଡ଼ିଥିଲେ ବୋଧେ ସେମାନଙ୍କୁ ଖୋଜିକି ବାତ କରିବା। ହଁ ବାବା। ଚାଲ ବାବା ସମୟ ହେଲେ ଖେଲା ଏମାନଙ୍କର ଶବ ସତ୍କାର କରି ସେ ହନ୍ତାମାନଙ୍କୁ ଖୋଜି ବାହାର କରିବା। ଚାଲ ବାବା। ତୁ ମୋର ପୂଜା ତୁ ମୋ ମନ୍ଦିର ତୋ ପାଦ ଧୂଳି ମୋ ସୁହାଗ ସିନ୍ଦୁର ତୁ ମୋର ବାଟ ତୁ ମୋ ଠିକଣା ତୋ ହାତ ଧରିଲେ ମୁଁ ଯେ ବାଟ ବଡ଼ জট ଆଜ୍ଞା এই চাল বে শোলা সে শোলা সাগর কু মারু মারু সে শোলা সপরে ঝিও উপরে বাজি গলা রে। ତୁମେ ସବୁବେଳେ ଅନସକ୍ସେସ୍। ତୁମେ କାହାକୁ ଦେଖିକିରି ଆସୁଛ କଲା ବିରାଡ଼ି ତୁମେ ଆସିଲେ ବେଟେ ଛେକି ଦଉଛି। ମତେ ଦେଇଥାନ୍ତ ଗୋଟାଏ ମାଳେ ପୁରେଇ ଦେଇଥାନ୍ତି ସଫା ହେଇଯାଇଥାନ୍ତା। ছাড় যা হবার হয়ে গলা আজ্ঞা। এবার আমাকে ছাড়িবেনি। হ্যাঁ। আমরা এটি রইবানি ହଁ বুঝিপারছু। ଆଜ୍ଞା এ রাজ্য ছাড়ি চালি যাবাকে হব। କୁଆଡ଼େ ଯିବା হ্যাঁ କୁଆଡ଼େ ଯିବା কুয়াড়ে যা ছত্তিশগড় ଛ- শোলা এঠারু ছত্তিশগড়টা পাখ পড়ুছে রে। আজ্ঞা। এ ওড়িশার রইবানি চল ছত্তিশগড় যা। ଛତିଶଗଡ଼କୁ ଯିବା। ଆପଣଙ୍କ ଏ କଥାରୁ ଗୋଟେ କଥାଟା ମୋତେ ମନେ ପଡ଼ିଗଲା কোণ মনে পড়ল କହିବି। কোণ ଆରେ ଗୋବିନ୍ଦ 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 ବୋତଲୁ ଢାଲୁଥିଲୁ ମଦ ସେ ମକରନ୍ଦ ପାନ କରି ବୋଲାଉଥିଲୁ ଗୁଣ୍ଡାଗିରି ଜୀବନେ ହେଲୁ ଆମେ ଗୁଣ୍ଡା ଏବେ ବାହାରିବ ରେ ଲେଣ୍ଡା ଆନନ୍ଦେ କବାର এই এই সম অতি কম ଆଜ୍ଞା এ চল ହଁ কুয়াড়ে যা କୁଆଡ଼େ ଯିବା কো পটকু যা। କୋପଟରେ ମୁଁ ତ ଦେଖିନି এই সে রাজাঙ্কর অলঙ্কারটা তো পাখরে ଥିଲା ଆଜ୍ଞା সেটা আনবে। ଆପଣ କିଏ হ্যাঁ ଆପଣ କିଏ শোলা মো সহিত রইলা মো সহিত খাইলা মতে কହୁଛି ଏବେ কোন না আপন কিଏ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖୁଛି। ମୁଁ କେବେ ଦେଖିନଥିଲି। ହେଲା ହଁ এই ଆପଣ ଥର ଆସି বেশি বাহানা কর না বে। আরে দিগ্বিজয় মহারাজা কଣ ভুল କରିଥିଲେ রে? ତାଙ୍କର ସେଇ ହସ ଖୁସିର ଫଗୁଡ଼ରେ ଭରିଦେଲୁ ଅସରନ୍ତି ସେଇ ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ। ବଳି ବସି ବଳିଷ କରି ରାଜ୍ୟରେ ସେନାପତି ପଦସ୍ଥରେ ପଦସ୍ଥି କରି ସେଇଟା କ'ଣ ଭୁଲ କଲେ? ବଡ଼ ଭାଇ ତମକୁ ଯେମିତି ରାଜ୍ୟରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଥିଲେ ପାଗଳ ସଜେଇ ମାଡ଼ ମାରି ଆଜି ଠିକ୍ এই দিগ্বিজয়টাକୁ মার। এই যা হবার ଥିଲା ହେଇଗଲା এইটা ভাগ্যর বিড়ম্বনা। ମୁଁ ବି ଜାଣିକି ବି ଭୁଲ କରିନି ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଥରୁଟିଏ ଆଉ। ଦିଗ୍ବିଜୟ ଭୁଲ ହେଇଗଲା। ତୋତେ କହିଥିଲି ନା ଦିଗ୍ବିଜୟ ହଁ ହଉ ହଉ ହେଇଗଲା ଆଉ କ'ଣ କରିବି ମୋର କ'ଣ ଦୋଷ ଅଛି। ହଉ ହଉ ହେଇଗଲା ଆଉ। ଆରେ ତୁ ଯୋଉ ଭୁଲ କରିଛୁ ନା ସେ ଭୁଲର ଆଦେ କ୍ଷମା ନାହିଁ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ତ କ୍ଷମା ମାଗୁଛି ଆଉ କ୍ଷମା କରିଦିଅ। କ'ଣ ସତରେ ମାରିବ ନା କ'ଣ? ହଁ ସତରେ ମାରିବ ନା କ'ଣ? ଦେଖନ୍ତୁ ନର ହତ୍ୟା ମହାପାପ। ନାଇଁ ନାଇଁ ମଣିଷ ମାରିଲେ ମହାପାପ ଲାଗେ। ତତେ କାହିଁକି ମାରିବେ? ମାରା ସାରା ଲୋକ ଯେ ମଣିଷ ମାରେ ନା ସାରା କିରା ହେଇକରି ମରନ୍ତି।